जोहार। आज हमरे मन शुरू करे जाथे सेट नंबर 2। तो क्वेश्चन जे है, आज पिछला सेट में जितने रहलक उतने इकरो में क्वेश्चन है। तो आज जे है क्रिया और क्रिया विशेषण मन से जे है क्वेश्चन लेवल जाए है, तो रिवीजन कर लेवा। तो सबकर से शुरू वाला क्वेश्चन देखा थी। सबकर से पहला क्वेश्चन है, विशेषण कर विशेषता बताए वाला शब्द के कहल जाएला। प्रश्न का है कि विशेषण कर विशेषता बताए वाला शब्द के कहल जाएला। बहुते आसान क्वेश्चन। उत्तर का हो जाए भाई? उत्तर हो जाए पराविशेषण। ठीक है, विशेषण कर विशेषता बताए वाला शब्द के का कहल जाएला? पराविशेषण। दूसरा क्वेश्चन देखा थी, दूसरा प्रश्न है, देखिला, विशेषण कर भेद इकर में के हके बतावा। का पूछल जाए है कि विशेषण कर भेद इकर में के हके। गुणवाचक विशेषण पहला ऑप्शन है, दूसरा है संख्यावाचक विशेषण, तीसरा है परिमाणवाचक विशेषण, या फिर चौथा सबे। का हो सकेला बतावा? तो सही उत्तर है के सब। विशेषण कर भेद इकर में से सब है। गुणवाचक विशेषण भी इकर किस्म हके, भेद हके, संख्यावाचक भी, परिमाणवाचक भी विशेषण कर भेद हके। आगे देखिला, तीसरा प्रश्न देखे जाते हैं हमरे मन, इकर में कौन विशेषण कर विशेषता हके। का प्रश्न है? इकर में कौन विशेषण कर विशेषता हके, है ने? विशेषण जे है ई काले पढ़ल जाएला, इकर विशेषता का हके जे हमरे मन पढ़िला। ई संख्या के बताएला है नी, बताएला, मुदा ई जे है सही उत्तर नहीं हुई। परिमाण के बताएला नहीं, शब्द कर अर्थ के बताएला नहीं, ई जे है विशेषता के बताएला। चौथा नंबर जे है सही हो जाए। विशेषण जे है का के बताएला? केकरो विशेषता के बताएला। देखा, अब विशेषता कोनो में हो सकेला, परिमाण में हो सकेला, संख्या में, या तो कोनो में। मुदा अगर एकर मूल अर्थ के जानब, मूल एकर विशेषता के देखब, तो विशेषण कर विशेषता का हो जे विशेषता के बताए। ठीक है, अगला क्वेश्चन देखिला, क्वेश्चन नंबर है चौथा। काले की मोबाइल से एडिटिंग करीला तो सब जे है ऑप्शन एक बेर में नहीं दिसेला, है नी? लेकिन हम देखाए कोशिश करब। ठीक है, चौथा प्रश्न है, जोन शब्द मन से कोनो काम कर करे किया होवे कर पता चलेला उके कहना। प्रश्न एक बार फिर से, जोन शब्द मन से कोनो काम के या कोनो काम कर करे या होवे कर पता चलेला उके कहना। चार गो ऑप्शन इकर में देवल जाए है, चार ऑप्शन देख लेवेला। पहला ऑप्शन है क्रिया, दूसरा ऑप्शन है क्रिया विशेषण, तीसरा करण कारक और चौथा अधिकरण कारक। बहुत एकदम छुआ वाला प्रश्न है नी? सुतल जागल लिख कोनो बेरा इकर उत्तर दे सकला। ठीक है, प्रश्न एक बार फिर से देखा थे, जोन शब्दमन से कोनो काम के करे किया होवे कर पता चलेला उके का कहल जाएला? उके क्रिया कहल जाएला। ठीक है, बहुत आसान प्रश्न रहे है नी? पांचवा क्वेश्चन देखे लायक है। पांचवा क्वेश्चन देखिला, नागपुरी भाषा व्याकरण में का शब्द के जोड़ के क्रिया कर सामान्य रूप बनाल जाला। बहुत आसान क्वेश्चन है नी? देखा, नागपुरी भाषा व्याकरण में का शब्द के जोड़ के क्रिया कर सामान्य रूप बनाल जाएला। ऑप्शन है, पहला ऑप्शन 1, दूसरा है 2, तीसरा है 3 और चौथा 4। का उत्तर हो जाए इकर बतावा? इकर उत्तर हो जाए 1, है नी? 1। इके समझा तनिकुन। देखा, नागपुरी भाषा व्याकरण में का शब्द के जोड़ के क्रिया कर सामान्य रूप बनाल जाएला, है नी? तो 1 जोड़ के, जैसे पढ़, पढ़ एक ठो शब्द है के, तो इकर में 1 जोड़ देवल जाएला। ठीक है, इका बन गलक पढ़ेक। ठीक है, वैसने जे है औरो शब्द मन है, जैसे कि लिखेक, सुतेक, दौड़ेक। ठीक है, तो देख सकला सब जे शब्द मन है उकर में एक एक लास्ट में अंत में जुटल है, से ले इकर उत्तर का हो जाए 1। आगे देखा थी छठवा प्रश्न देखे लागी हमरे मन, वैसन क्रिया जेकर संगे कर्म नी रहेला, है नी? का प्रश्न है, वैसन क्रिया जेकर संगे कर्म जे है नी रहेला उके का कहल जाएला। है नी? प्रश्न बहुते आसान है। वैसन क्रिया जेकर संगे कर्म नी रहेला, यानी कि कर्म नहीं रहेला, उके का कहल जाएला? उके कहल जाएला अकर्मक क्रिया, है नी? जेकर में कर्म नहीं रहेला, उके अकर्मक क्रिया कहल जाएला। अगला प्रश्न देखत ही, ये के सातवां प्रश्न, है नी? सातवां प्रश्न का है के देवल उदाहरण, एगो देवल उदाहरण जेकर में कर्म नखे, सेकर चिन्हार करा। का पूछे? चार गो जे है वाक्य देवल है, इकर में जेकर में कर्म नखे, है नी? जेकर में कर्म नखे, उके चिन्हार करे के, चिन्हे के। तो पहला जे है वाक्य है, दुलास भात खाएला। दूसरा है, सुमन दौड़े जाएला। तीसरा है, एतवा नाचेला और चौथा है, फुलमनी भात रिंधेला। तो देखा, जे भी वाक्य है, उकर में कर्म के चिन्ह कर का उपाय है? उ वाक्य के प्रश्न चिन्ह में बदल देवा, ठीक है? के प्रश्न चिन्ह में बदल देवा। अगर उकर उत्तर मिललक तो उ उकर में कर्म आहे है और जेकर उत्तर नहीं मिललक, हमरे मन के जान जाए कि उकर में कर्म नखे। जैसे दुलास भात खाएला, एके प्रश्न चिन्ह बना दिले। दुलास का खाएला? तो भात खाएला, जवाब मिल गलक, यानी कर में कर्म है। देखा, सुमन दौड़े जाएला, एके प्रश्न एके बना देवेला, सुमन कहाँ जाएला? तो दौड़े जाएला, जवाब मिल गलक, यानी कि एकरो में कर्म है। तीसरा देखिला, एतवा नाचेला। तो एके अगर हम प्रश्न चिन्ह में प्रश्न बना देवेला, एतवा का नाचेला या कैसन नाचेला? जवाब मिलत है? नहीं मिलत है जवाब। इकर मने इकर में कर्म नखे। चौथा ऑप्शन, फुलमनी भात रिंधेला। फुलमनी का रिंधेला? अगर इके प्रश्न बना दो तो फुलमनी भात रिंधेला, जवाब मिल गलक, तो इकरो में कर्म है। मुदा तीसरा नंबर जे है, एतवा नाचेला, इकर में कर्म जे है नखे, है नी? तो जे प्रश्न रहे कि देवल उदाहरण जेकर में कर्म नखे, से कर चिन्हार करा, तो तीसरा जे ऑप्शन है, ई कर सही उत्तर हो जाई। आठवां प्रश्न देखे लायक ही, देवल वाक्य में कर्म के खोजा, है नी? अब इकर में कर्म के खोजे के है। एक ठो वाक्य है, सोमरा साग तोड़ते आहे, है नी? सोमरा साग तोड़ते आहे। कर्म के खोजे कर एखने तुरते नियम बताए ही के प्रश्न चिन्ह में बदल देवा, है नी? तो सोमरा साग तोड़ते आहे। सोमरा का तोड़ते आहे? तो सोमरा साग तोड़ते आहे। जे उत्तर मिली, ओहे कर्म रही। सोमरा का तोड़ते आहे? सोमरा साग तोड़ते आहे, यानी कि साग जे है, ये सही उत्तर हो जाई। समझ में आवत है? चला, अब नवा क्वेश्चन देखत ही। नवा क्वेश्चन जे है, एहो बहुते आसान है, मुदा के देखिला, है नी? कर्म कर आधार से क्रिया कर भेद के बतावा। का क्वेश्चन है? कर्म कर आधार से क्रिया कर भेद के बतावा। तो कर्म कर आधार से क्रिया कर कौन कौन भेद है? देखा, अकर्मक क्रिया, सकर्मक क्रिया, संयुक्त क्रिया, या तो 1 और 2 दुइयो, या फिर पांचवा ऑप्शन है, 2 और 3, है नी? तो देखा, कर्म कर आधार से क्रिया कर जे है, कै गो भेद होवेला? क्रिया कर दू गो भेद होवेला। कौन कौन? अकर्मक क्रिया और सकर्मक क्रिया। तो इकर ऑप्शन जे है, कहाँ मिल जाई हमरे मन के? चौथा में, 1 और 2 दुइयो, ठीक है? तो चौथा ऑप्शन जे है, सही हो जाए। कर्म कर आधार से क्रिया कर कै गो भेद होवेला? दू गो, अकर्मक क्रिया और सकर्मक क्रिया, है नी? तो चौथा ऑप्शन जे है, ये सही हो जाए। पेन के तनिकोन बदल देविला। चला, आप देखिला 10वां क्वेश्चन, है नी? 10वां क्वेश्चन में का है भाई? जोन काम में एक गो क्रिया होवेला, उके कहल जाएला। का कहल जाएला? जोन काम में या जोन जे भी काम हुआ थे, उकर में एके गो अगर क्रिया रही तो उके का कहल जाए? ई प्रश्न हके, 10वां प्रश्न हके। बतावा एकर उत्तर जल्दी। जोन काम में एके गो क्रिया होवेला, उके का कहल जाएला? तो उके सामान्य क्रिया कहल जाएला, है नी? जोन जे भी काम होत है, अगर उकर में एके गो क्रिया है तो उके सामान्य क्रिया कहब। अच्छा, एक चीज़ और कि जे सामान्य क्रिया है, हियाँ से प्रश्न जे है, जेएसएससी में बहुत पूछल जाए है। अगर पुरना अगर प्रश्न पत्र मन के पलट के देखबा तो ई वाला लाइन से, सामान्य क्रिया से ढेरे प्रश्न जे है, मिल जाएला, भेटाएला, है नी? तो ई जे इकर क्रिया कर जे भाग मन है, किसिम मन है, उमन के बढ़िया से देख लेबा। अगला प्रश्न जे है, 11 प्रश्न, इके 11वां नंबर कर इके देखेला। संरचना कर आधार से क्रिया कर भेद के बतावा। पाँच गो ऑप्शन दे दे ही, है नी? मुड़ी फाटे के नियर लागत है। पाँच गो ऑप्शन देख के। कोई बात नहीं, जे एसएससी में नौकरी हो जाए, फिर सब ठीक हो जाए, है नहीं? खैर, 11वां प्रश्न का है, देखिला। संरचना कर आधार से क्रिया कर भेद के बतावा, है नहीं? तो संरचना कर आधार से क्रिया कर कै गो भेद होएला बाबू? संरचना कर आधार से क्रिया कर होएला पाँच गो भेद, है नहीं? संरचना कर आधार से क्रिया कर कै गो भेद होएला? पाँच गो। देखा, सामान्य क्रिया, संयुक्त, नाम धातु, प्रेरणार्थक और पूर्वकालिक जे क्रिया होएला, एकर भेद मन है नहीं? अब जे है 12वां प्रश्न देखा थी, शुक्रा से लेवल जाए है। शुक्रा नाम है के 12वां प्रश्न है। बहुत शानदार, बढ़िया प्रश्न है। शुक्रा आंबा खाएला, है नहीं? तोहरो मन खाए सकला, लेकिन हियाँ के खात है? शुक्रा आंबा खाएला। अब भाई, इकर में का बताए है? इकर में क्रिया बताए है नहीं? शुक्रा आंबा खाएला, इकर में क्रिया बताए है। तो इकर में क्रिया का हो जे? शुक्रा आंबा खाएला, तो इकर में खाए के जे है, ई का हो जे? क्रिया हो जे। शुक्रा तो का हो जे? शुक्रा हो जे कर्ता, ठीक है? और आंबा का हो जे? आंबा हो जे कर्म, है नहीं? और क्रिया का हो जे? खाएला, ठीक है? चला, आगे वाला प्रश्न देखिला। ई जगन देखा, रेखायला लिखाया जाए है। आंबा और खायला ई जगन छुइयो दुइयो ई जगन रहे, प्रिंट मिस्टेक, टाइपिंग मिस्टेक। आगे देखिला, इकर जे है 12 कर उत्तर का हो जे? 12 कर उत्तर है हमरे मन ले खायला, यानी कि ए नंबर। चला, 13 प्रश्न देखा थे। 13वां प्रश्न, वाक्य मंगरा खेत जोत लेलक में कै गो क्रिया है नहीं? इकर में एगो वाक्य देवल है, मंगरा खेत जोत लेलक, इकर में क्रिया पूछल जाए है नहीं? 13 नंबर कर प्रश्न है के। तो मंगरा खेत जोत लेलक, है नहीं? प्रश्न है के, इकर में का पूछत है? इकर में क्रिया पूछत है। क्रिया कै गो है इकर में? क्रिया है एगो। कौन क्रिया है के इकर में? जोतेक, है नहीं? जोतेक जे है एगो क्रिया है के। कै किताब मन में देखवा, लेवेक जे है, ई जगन लेवेक होवी, तो लेवेक केहू क्रिया मानल जाएला। कै किताब में ऐसन भेटाए जे, मुदा एखन हमरे मन उके नहीं देखिला, है नहीं? हमरे मन खाली जे जोतेक है, उके हमरे मन मान के चलिला। ओकर अनुसार का एगो क्रिया हो जे हियाँ? एगो क्रिया हो जे। एके बढ़िया से जाने के है तो किताब एक बेर पलट लेबा, ठीक है? 14वां प्रश्न देखा थी। बहुत शानदार प्रश्न है ये। एके गो वाक्य में दुई गो क्रिया भेटाएला, है नहीं? का कहते? एके गो वाक्य में दुई गो क्रिया भेटाएला, वाक्य में आवे वाला दूसर क्रिया के का कहल जाएला, है नहीं? देखा, कै कैसन वाक्य होवेला जेकर में दू गो क्रिया भेटाएला, है नहीं? तो भाई, दूसर जे नंबर कर क्रिया है, दूसर नंबर में जे क्रिया भेटाएला, जैसे एक वाक्य है नहीं? इकर में ईठिन एक ठो क्रिया है, फिर ईठिन एक ठो क्रिया है, तो एक और दो नंबर, तो दो नंबर कर जे नंबर में जे क्रिया आवेला, उके का कहल जाएला, ई पूछल जाते। पहला ऑप्शन है द्विज क्रिया, दूसरा ऑप्शन है संयुक्त क्रिया, तीसरा है नाम धातु क्रिया और फिर चौथा ऑप्शन है रंजक क्रिया, ठीक है? तो सही उत्तर का हो जे? सही उत्तर हो जे, एक एगो वाक्य में दुई गो क्रिया भेटाएला, वाक्य में आवे वाला दूसर क्रिया के कहल जाएला रंजक क्रिया, ठीक है? याद रखबा, रंजक क्रिया। एगो वाक्य में अगर दू गो क्रिया आ गलक तो दूसर क्रिया के हमरे मन कहब रंजक क्रिया। चला, 15वां प्रश्न हमरे मन देख लेविला। मोय भात खाए के सूते जाबो, है नी? देवल वाक्य उदाहरण है के, है नी? एगो वाक्य देवल है, मोय खाए भात खाए के सूते जाबो, है नी? तो ये वाक्य जे है कौन क्रिया कर उदाहरण है के, ई प्रश्न पूछल जाए है। एक बार क्वेश्चन फिर से देख लेबा। मोय भात खाए के सूते जाबो, ई वाक्य है के, इकर ई जे उदाहरण देवल जाए है, कौन क्रिया कर है के? ऑप्शन नंबर 1 है, ऑप्शन नंबर 1 सामान्य क्रिया, दूसरा है पूर्वकालिक क्रिया, तीसरा है नाम धातु क्रिया या फिर चौथा है रंजक क्रिया। क्वेश्चन का है कि मोय भात खाए के सूते जाबो, देवल वाक्य जे है उदाहरण केकर है के पूछत है। सामान्य क्रिया, पूर्वकालिक क्रिया, नाम धातु क्रिया या फिर रंजक क्रिया, ठीक है? तो 15 कर उत्तर का हो जे? 15 कर उत्तर हो जे पूर्वकालिक क्रिया, ठीक है? पूर्वकालिक क्रिया। देखा, पूर्वकालिक क्रिया में का होवेला? पूर्वकालिक क्रिया में होवेला कि एगो काम सिराई, फिर दूसर काम के करब, ठीक है? जैसे मोय हाथ धोआए के खाए जाबो, है नी? मोय लुगा काइच के सूते जाबो, है नी? या तो मोय नहाए धोआए के स्कूल जाबो। तो एक काम के सिराए के फिर दूसर काम में लगे होवेला, उखे कहल जाएला पूर्वकालिक क्रिया, है नी? तो मोय भात खाए के सूते जाबो में पहला काम है भात खाए और उकर बाद है सूते जाबो, है नी? तो दूगो अलग अलग काम है। सेकरे लागिन 15 कर सही उत्तर का हो जी? पूर्वकालिक क्रिया हो जी, ठीक है? अगला प्रश्न जो है 16 नंबर है नी? इके पढ़ लेवत ही। जखन कर्ता अपने काम नी करके दोसर से काम करवाएला, उके कहना। प्रश्न का है? जखन कर्ता अपने काम नी करके दूसर से काम करवाएला, उके कहना, ठीक है? तो उके का कहना, ये प्रश्न है के। ई प्रश्न है के, जखन कर्ता अपने काम नी करके दोसर से काम करवाएला, उके कहना। तो उके का कहल जाएला? उके कहल जाएला प्रेरणार्थक क्रिया, है नी? जैसे हमरे मन अपन छोट भाई मन से कुछ काम करवाइला, है नी? तो का कहल जा सकेला? बाप हर बेटा के पानी लनवालक, है नी? अगर ऐसन वाक्य है तो ई कैसन वाक्य हो जाए? प्रेरणार्थक क्रिया वाला वाक्य हो जाए, ठीक है? काले कि इकर में कर्ता जे है, कर्ता यानी कि बाप हर जे है, खुद पानी नहीं लाइन के अपन बेटा हर के या छुआ के पानी लनवाथे, ठीक है? से ले वो जे है छुआ के प्रेरित करत है नी? से ले इकर उत्तर का हो जाए? प्रेरणार्थक क्रिया, यानी कि ऑप्शन नंबर 1 सही हो जाए इकर। 17 कर क्वेश्चन देखा थी। इके दा पढ़वा, ठीक है? शब्द, ठीक है? एक ठो शब्द देवल है लाठी मारे, है नी? लाठी मारे कौन क्रिया कर उदाहरण है के, है नी? लाठी मारे जे है कौन क्रिया कर उदाहरण है के, ई प्रश्न पूछल जाए है नी? ये प्रश्न पूछल जाए है, कौन क्रिया कर उदाहरण है के लाठी मारे। तो सही उत्तर का हो जे? सही उत्तर हो जे नाम धातु क्रिया, है नी? अच्छा, जान लेवा कि नाम धातु क्रिया का के कहल जाएला। देखा, कोनो भी संज्ञा या विशेषण शब्द होई, ठीक है? जैसे कोनो भी संज्ञा, जैसे गाड़ी, गाड़ी, ठीक है? गाड़ी, तो गाड़ी में का शब्द इमन जोड़ देवे ना? इमन इकर में जोड़ देवे ना क्रिया, ठीक है? गाड़ी, गाड़ी में जोड़ दो अब चलायक, गाड़ी में जोड़ दो अब चलायक, है नी? तो नाम धातु क्रिया बन जाए। जैसे और कोनो क्रिया ले लेवेला, है नी? जैसे कि मान ले लेवेला आंबा। आंबा एक ठो का हके? आंबा एक ठो संज्ञा हके। आंबा कैसन संज्ञा हके? जातिवाचक संज्ञा, है नी? तो आंबा खाएक, इकर में का जुट जाथे? क्रिया जुट जाथे, ठीक है? और मान लेवा, उदाहरण ले लेवेला, ठीक है? दूसरा उदाहरण ले लेवेला, जैसे खैनी रगड़ेक, ठीक है? तो खैनी जे है संज्ञा हो गेलक, रगड़ेक जे हो गेलक ई क्रिया हो गेलक, ठीक है? तो कोनो भी संज्ञा या फिर विशेषण में का जुट जाएला? क्रिया जुट जाएला, उके का कहल जाएला? नाम धातु क्रिया। तो लाठी जे है ई का हके? संज्ञा हके। लाठी का हके? ई संज्ञा हके। इकर संगे का जुट गेलक? मारे के, यानी कि क्रिया जुट गेलक। तो ई का बन गेलक? लाठी मारे। और ई केकर सही उत्तर हो जे? नाम धातु क्रिया कर, है नी? अगला प्रश्न देखिल 18। दुई किस्म या दुई प्रकार कर क्रिया जुट के तीसर नवा क्रिया बनाएला, उके कहल जाएला, है नी? दू किस्म या कर क्रिया, दू किस्म कर क्रिया, एक ठो क्रिया और फिर दू ठो क्रिया, ये मिल के तीसर क्रिया के बनाएला, इके का कहल जाएला? क्वेश्चन एक बार फिर से, दुई किस्म या दुई प्रकार कर क्रिया जुट के तीसर नवा क्रिया के बनाएला, उके का कहल जाएला, है नी? ऑप्शन देखा, ढेर बगरा दे दे ही। पहला ऑप्शन है अकर्मक क्रिया, दूसरा सामान्य क्रिया, तीसरा नाम धातु क्रिया, चौथा है संयुक्त क्रिया और पांचवा है पूर्वकालिक क्रिया, है नी? 18 को कर क्वेश्चन है के दुई किस्म या दुई प्रकार कर क्रिया जुट के तीसर नवा क्रिया बनाएला, उके कहल जाएला। तो उके का कहल जाएला भाई? इके कहल जाएला संयुक्त क्रिया, ठीक है? इके का कहल जाएला? संयुक्त क्रिया। चल आगे देखिला। 19 नंबर के प्रश्न है के शनिचरवा हड़िया पी के चखना खाए लागलक है नी। तोहरे मन नहीं खाबा, लेकिन क्वेश्चन है के सीरियस होके ध्यान देबा है नी। जे एसएससी कर जे है एक इम्पोर्टेंट टॉपिक है ई क्रिया, क्रिया विशेषण मन हुए से प्रश्न है, इके देख लेविला। शनिचरवा हड़िया पी के चखना खाए लागलक, वाक्य में रंजक शब्द के बतावा है नी। तो रंजक शब्द का है कि हम तनी देरी पहले ही बताए रही। एगो वाक्य में कै जे है क्रिया आवेला, ठीक है, तो जे दूसर क्रिया होवेला उखे का कहल जाएला? रंजक। तो ये जे वाक्य है शनिचरवा हड़िया पी के, ये तो पहला क्रिया हो गलक। फिर दूसरा का हो गलक? चखना खाए, तो ये हो गलक दूसरा क्रिया। तो ऑप्शन देख लेवा, तो पांचवा जो ऑप्शन है खाए, यह हो जाए एकर सही उत्तर। एक बार क्वेश्चन देख लेवा, शनिचरवा हड़िया पी के चखना खाए लागलक है नी। तो एकर में का पूछल जा है? वाक्य में रंजक शब्द के पूछल जा है। तो रंजक शब्द होवेला दूसरा जे एक क्रिया होवेला उके कहना रंजक। तो पहला क्रिया तो हो गलक पिएक, दूसरा खाएक, तो खाएक जे है दूसरा क्रिया हो गलक। तो पांचवा जो ऑप्शन है ये सही हो जाए। 20वां प्रश्न देखे लायक ही, वाक्य में प्रेरक कर्ता के बतावा, ठीक है। रामदास शिवचरण से भात पकवाएला है नी। वाक्य का है के रामदास शिवचरण से भात पकवाएला। अब का पूछन? वाक्य में प्रेरक कर्ता पूछन। देखा, दो गो चीज होवेला, प्रेरक कर्ता और प्रेरित कर्ता है नी। जैसे कुछ देरी पहले एक ऑप्शन, एक उदाहरण दे रही कि बाप हर छुआ से पानी लनुआएला है नी। तो देखा, बाप जे है केकर से? छुआ से मान ले कुछ काम करवाथे, तो बाप हो गलक प्रेरक कर्ता, ठीक है, बाप हो गलक प्रेरक कर्ता और छुआ जो हो गलक कि प्रेरित कर्ता हो गलक, ठीक है। यहाँ केकर कौन कर्ता कर बारे में पूछल जाए है? प्रेरक कर्ता कर बारे में, यानी कि जे है इकर में वाक्य कर अनुसार रामदास शिवचरण से भात पकवालक, तो रामदास जे है इस शिवचरण से भात पकवाते, यानी कि रामदास जे है ई प्रेरक कर्ता हो गलक और शिवचरण जे है ई प्रेरित कर्ता हो गलक है नी। तो कौन ऑप्शन सही हो जाए एकर? एकर हो जाए ऑप्शन ए, यानी का नंबर, सॉरी, 1 नंबर कर जो ऑप्शन है ये सही हो जाए। 21वां क्वेश्चन देखिला, इके देख लेविला। क्रिया कर सामान्य रूप रंजन भात खाए के पढ़े गेलक, ठीक है, एक ठो वाक्य है के इकर में देखा मिलान करे ले कही है दरअसल है नी। का करे ले कही है? मिलान करे ले कही है। 21 नंबर में मिलान करे के देखा ऐसन है क्रिया कर सामान्य रूप, ठीक है, इतना एक ठो वाक्य है। दूसरा है नाम धातु क्रिया, तीसरा है संयुक्त क्रिया और चौथा है के सामान्य क्रिया, ठीक है। अब जे है ई बटे जे है शब्द देवल जाए है या शब्दांश देवल जाए है, इन्हें से मिलायक है। क्रिया कर सामान्य रूप जे है का है के पूछल जाए है, क्रिया कर सामान्य रूप जे है इकर में से का है के। क्रिया कर सामान्य रूप हो गलक पढ़ एक, पढ़ेक, ठीक है। हमरे मन शुरुए देखी कि कोनो भी शब्द में एक शब्द जोड़ के ओकर सामान्य रूप बनाल जाएला है नी। तो पढ़ेक जे हो गलक क्रिया कर सामान्य रूप हो गलक। नाम धातु क्रिया, नाम धातु क्रिया का हो जी? नाम धातु क्रिया में का होवेला कि कोनो भी शब्द के में जे है क्रिया के जोड़ देवल जाला, ठीक है। तो देखा लाठी, लाठी में का के जोड़ देवल गेलक? मारे के। क्वेश्चन पहले पूछ रहे तनी देर पहले। तो नाम धातु क्रिया कौन हो गलक? लाठी मारे, ठीक है। अब देखा संयुक्त क्रिया, संयुक्त क्रिया का हो गलक? संयुक्त क्रिया में का हो जाए भाई? संयुक्त क्रिया हो जाए रंजन भात खाए के पढ़े गेलक, ठीक है। एकर में दू गो क्रिया हो जाते, ठीक है। रंजन पहले तो भात खाते फिर पढ़े भी जाते, तो संयुक्त क्रिया कर ऑप्शन हो जाए पहला वाला है नी। अब देखिला सामान्य क्रिया, सामान्य क्रिया का हो जाए? डलकू दौड़े जाएला, ठीक है। तो ये कैसे सामान्य क्रिया होलक? काली की इकर में एके गो का है, इकर में एके गो क्रिया है, ठीक है। जायक जे है एके गो या तो, ओ सॉरी, दौड़े के जो है एके गो क्रिया है नी। तो से ले ई का हो गलक? सामान्य क्रिया हो गया। अब देखिला हमरे मन 22वां नंबर कर प्रश्न। वाक्य में प्रेरित कर्ता के बतावा। हमरे मन तनी देरी पहले देख जान रहे प्रेरित कर्ता और प्रेरक कर्ता, है नी। तो प्रेरक कर्ता का के कहल जाएला? जे काम के करवाएला। प्रेरित कर्ता का के कहल जाएला? जे काम के करेला, है नी। अब इठिन ऑप्शन देखा, सीताराम अजीत से थारी मंजवाएला, है नी। सीताराम अजीत से थारी मंजवाएला, तो सीताराम जे है ई पहला हो गलक और ई दूसरा हो गलक, है नी, कर्ता। तो सीताराम जे है केकर से थारी मंजवाते? अजीत से। तो भाई जे सीताराम है वो प्रेरक कर्ता हो गलक और प्रेरित कर्ता के हो गलक? अजीत, है नी। तो ऑप्शन नंबर 3 जे है एकर सही हो जाई। अब देखिला 23वां प्रश्न। 23वां प्रश्न जे है ई लागत है पूछल जाए है, संरचना कर आधार से क्रिया कर कैगो भेद होवेला। ठीक है, संरचना कर आधार से क्रिया कर कैगो भेद होवेला। ऑप्शन 1 में है 2, दूसरा है 3, तीसरा में 4 और चौथा जो ऑप्शन है ये है 5। तो संरचना कर आधार से क्रिया कर 5 गो भेद होवेला, यानी कि चौथा नंबर कर जो ऑप्शन है ये हो जाए सही। अब 24वां नंबर कर जो है प्रश्न, है नी, 24वां नंबर कर जो है प्रश्न उके देखिला। देखा जहाँ क्रिया कर प्रभाव, इके प्रभाव पड़बा, जहाँ क्रिया कर प्रभाव कर्ता ऊपरे नी पड़ के कर्म ऊपरे पड़ेला, है नी। जहाँ क्रिया कर प्रभाव कर्ता ऊपरे नी पड़ के कर्म ऊपरे पड़ेला उके का कहल जाएला? सकर्मक क्रिया कहल जाएला, है नी। एक बार फिर से, जहाँ क्रिया कर प्रभाव कर्ता ऊपरे नी पड़ के केकर ऊपरे पड़ेला? कर्म ऊपरे पड़ेला, उके का कहल जाएला? सकर्मक क्रिया। अब जो है प्रश्न का है सुन लेवा, सकर्मक क्रिया कर उदाहरण के बतावा। अब इठिन जे है ऑप्शन देवल है, इकर में भाई 6 ठो ऑप्शन देवल है नी। अब बताए के देखावा, क्वेश्चन है कि जहाँ क्रिया कर प्रभाव कर्ता ऊपरे पड़ेला उके का कहल जाएला? सकर्मक क्रिया कहल जाएला। तो सकर्मक क्रिया कर जे है उदाहरण के पूछ है नी। पहला ऑप्शन है दुखा खेत जोतेला, दूसरा ऑप्शन है एतवा गछ काटेला, तीसरा है दीपक साग तोड़ेला और चौथा ऑप्शन है आंबा गछ बढ़ेला और पांचवा ऑप्शन है 1 2 3 और छठा ऑप्शन है खाली 4, है नी। छठा ऑप्शन है खाली 4। तो देखा हमरे मन पहले है कह रहे कि कर्म के जाने के सबकर से बढ़िया उपाय है कि कर्म में प्रश्न चिन्ह लगाए देवा। ठीक है, अब जेकर में कर्म भेटाई ओकर में कर्म है और जेकर में नहीं भेटाई वो ओकर में कर्म नखे। ठीक है, तो देखा दुखा खेत जोतेला, इके प्रश्न बनाए देवेला दुखा का जोतेला? तो दुखा खेत जोतेला, जवाब मिल गया दुखा खेत जोतेला, यानी कि ई जे है का है के ई, अच्छा इके गलती बता दे लिखा, गलती क्वेश्चन कर दे लिखा शायद। ठीक है, इके देख ली। 24वां नंबर है प्रश्न, सकर्मक क्रिया कर उदाहरण के बतावा। तो दुखा खेत जोतेला, तो दुखा खेत जोतेला इकर में कर्म जे है नी, तो इकर में कर्म तो है भाई, चला एक में मिल गलक, नहीं सही है प्रश्न है। दूसरा एतवा गछ काटेला, तो एतवा का काटेला पूछा थे प्रश्न, तो जवाब का मिला थे एतवा गछ काटेला, है नी, यानी कि इकरो में कर्म जे है। तीसर दीपक साग तोड़ेला, है नी, इके प्रश्न बनाए देवीला दीपक का तोड़ेला, तो साग तोड़ेला, इकरो में कर्म जे है। अब देखा आंबा गछ बढ़ेला, है नी, तो इके प्रश्न बनाए के देखा आंबा का बढ़ेला, है नी, मतलब आंबा गछ जे बढ़ेला, तो आंबा गछ का बढ़ेला, तो इकर जवाब जे है नी मिलत है नी, तो चौथा ऑप्शन जे है ई गलत हो जे, है नी, यानी कि पांचवा कर जो ऑप्शन है 1 2 3 ई जे है सकर्मक क्रिया कर उदाहरण हो जे। 1 2 3 तीनों जो है सकर्मक क्रिया कर उदाहरण हो जे, तीनों में जे है कर्म जे है से ले ई सकर्मक क्रिया हके। अकर्मक क्रिया में का होवेला? कर्म जे है नहीं रहेला। 25वां प्रश्न देखिला, अर्थ कर आधार से क्रिया विशेषण कर कै गो किस्म होवेला। ये तो शायद पूछल है नहीं। अर्थ कर आधार से क्रिया कर क्रिया विशेषण कर कै गो किस्म होवेला। तो अर्थ कर आधार से क्रिया विशेषण कर कै गो किस्म होवेला? चार गो इकर किस्म होवेला, ठीक है। अर्थ कर आधार से क्रिया विशेषण कर कय गो किस्म होवेला? चार गो इकर किस्म होवेला अर्थ कर आधार से। चला, 26वां प्रश्न जे है, मोय रोज दिन मड़ुआ रोटी खाओ ना। एक ठो वाक्य हके, एक ठो वाक्य है। ये वाक्य में क्रिया के बतावा भाई। का प्रश्न है? मोय रोज दिन मड़ुआ रोटी खाओ ना। वाक्य दे में क्रिया के पूछल जाए है। तो देखा, पहला ऑप्शन है मड़ुआ रोटी, दूसरा है मोय, तीसरा है खाओ ना और चौथा है रोज दिन और पांचवा है तीन चार दुइयो, ठीक है। तो 26वां कर सही उत्तर का होवे के चाहिए? देखा, ये प्रश्न के देख लवा एक बार। मोय रोज दिन मड़ुआ रोटी खाओ ना, है नी? इकर में का के बतावा? क्रिया के बतावा। तो क्रिया का है हिया? क्रिया का है? खाएक, ठीक है। यहाँ क्रिया का है? खाएक। तो तीसरा नंबर जे है, ये सही हो जाए। 27वां प्रश्न जे है, ये शायद आखिरी प्रश्न है, ठीक है। 27वां प्रश्न देखी ला। क्रिया कर नियम या तरीका के बतावा, है नी? क्रिया कर नियम या तरीका के, क्रिया कर नियम या तरीका के बताएला, सॉरी, बताएला लिखल है। क्रिया कर नियम या तरीका के बताएला। तो इकर में के ऐसन जे है विशेषण है जे क्रिया कर नियम या तरीका के बताएला? पहला ऑप्शन है क्रिया विशेषण, दूसरा है परिमाणवाचक क्रिया विशेषण, तीसरा है रीतिवाचक क्रिया विशेषण और चौथा है कालवाचक क्रिया विशेषण। तो भाई, क्रिया कर नियम या तरीका के बताएला? क्रिया कर नियम या तरीका के बताएला रीतिवाचक क्रिया विशेषण, है नी? ये क्रिया विशेषण से प्रश्न पूछल जाए है। रीति कर अर्थे होवेला नियम कानून। जैसे हमरे मन शब्द प्रयोग करीला रीति रिवाज। तो रीति कर अर्थ का होवेला? नियम कानून। तो क्रिया कर नियम और कानून के बताएला? रीतिवाचक क्रिया विशेषण। तो आज जे है इतने प्रश्न है। अगला दिन जे है जल्दी नवा प्रश्न लेके आवब, है नी? और बढ़िया से प्रश्न के जे है करे कोशिश करब। एखन तक जे वीडियो के लाइक नहीं कर रहा, लाइक कर देबा। अच्छा, और एक चीज़ कि केते केते नंबर आवत है, ओहो कमेंट बॉक्स में लिखते जाबा, है नी? और जे चैनल के सब्सक्राइब नहीं कर रहा, सब्सक्राइब कर देबा, बढ़िया लगी मौके, ठीक है। कमेंट जरूर करबा, कमेंट देख के बढ़िया लागेला। तो इन कमेंट मन नहीं करेला, ठीक है। जल्दी भेटाब अगला वीडियो में, तब तक ले जोहार। नवा वीडियो कर संगे जल्दी भेटाब।